ಬಂದು ಸಾಕಗಳ ಚಿರಂಜೀವಿ ಆಗ್ತಂತಿ ಹನುಮಾನ್ ಬುದ್ಧಿ ವಿದ್ಯಾ एवं हनुमान के स्मरण करे दुर्गति होई जाय थाए एति पई कहंती हनुमान होतंती ज्ञान र प्रतीक बल र प्रतीक सागर प्रतीक आसन से हनुमान आदि उत्तरे नववर्ष हनुमान परंपरा मने पके हनुमान का स्मरण करबा हनुमान को विषय किछि ज्ञान का विषय जानिबा Hum,